जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। संगवारी हो, आज हमन ना करत हन देवारी बूता, अभी देवारी तिहार आने वाला है दा। तो चलो आप मन ना पूरा ब्लॉग में बने रहो लास्ट तक, और वीडियो अच्छा लगे लाइक शेयर कर दो, चैनल में ना तो चैनल सब्सक्राइब कर दो। और इतनी बार ना पोते लेबे चालू कर रही मन, मैं बस नहीं करूँ। ये दे, इतनी बार करत हे काम, ये काय काम करत हे कमेंट में बताओ, मैं नहीं बताऊँ, है नहीं? ये दे, ये पूरा बचे, इतनी बार लल्ली ना कुरिया ल पोतात हे नीचे ला, और नीचे वाली कुरिया के दे, ये चालू कर रहे हे। इतनी बार सज्जन, चल बोलबो। काय बोलबो? ए दूरबीन काय काम दिही? दूरबीन काय काम दिही देखे को? एको दिन देखन पर नहीं कोई रखे। एमा रखे सब चीज लगा। ये देखो, पूरा जतर कतर परे संगवारी हो, पूरा तेला पोतत हे। अउ एक दिन में नहीं पोता। काय पानी हरे? एहा पानी तइसे लगथे। बोल रे, का पानी हरे? ओ का कथे तइसने। ओ, पेंट में डाले वाले पानी है का? वो ये वाले हरे, वो बोरिंग में डाले वाले पानी है। ठीक। एक दिन में नहीं पोताय संगवारी हो, लेकिन नहीं, आज स्टार्ट करे ना मन हा। संगवारी हो, ये देखो, इतनी बार ना काम करत हे। अब मैं हा ना जाहूँ ऊपर, ऊपर के काम ला मैं करहूँ। इतनी बार के ना ऊपर के पठौआ वाले हरे संगवारी हो हमर घर ना, त ऊपर के काम ले ना मैं, मतलब मैं झाड़ू वाड़ू करहूँ, पोताई वोताई, अउ नीचे के ले मन ह ना करत हे। एक दिन में नहीं होय, जैसे भी देख ली। अउ एकदम ज्यादा घाम उगे हेवे, देखो सब मन चिरो बोरो परे हेवे संगवारी हो एदे। अउ मैं ना ए वाले रूम ले ना पोताई करहूँ। देखो संगवारी, पूरा रत खत पड़े, काबर कि ना संगवारी हो, यहाँ रिहिसे भूसा, ओखरे वजह से ना भूसा रिहिस, त भूसा है ना सिवाना के ना जल्दी जल्दी गरवा मन ला दे दे हैं, मतलब पूरा दे दे हैं। अब सिरा गे, अब ना कुरिया ना बहारना है पूरा, बहारहूँ पोतहूँ। देखो एकदम पूरा काड़ी वाड़ी मन नीचे हे, काबर के ऊपर में बनाथा ना खाना, त सब माड़े संगवारी हो, तेखर सेती। तो चलो अपन ना ब्लॉग में बने रहो संगवारी हो। मैं ना कपड़ा उपड़ा पहन लूँ, मतलब ये वाले ना आँखी वाँखी में एकदम घुसथे, तो मुँह ला बांध के ना अच्छा झाड़ू मारूँ। तो चलो अपन ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, मैं पहन रहे देखो कपड़ा इससे, और इतनी बार माँ हा सेर चाउर देत हेवे, मंगैया हेवे। काय मंगैया हरे माँ? बड़े काम के काम किथे दे। तो ना वो सेर चाउर बड़े काम के दे, जा। तो बड़े काम बर घलो मांगथे ना क्यों? अरे, हरोदा। बड़े काम बर नहीं मांगे का दादा, अपन घर के मन कर डरथे का? इतना सेर चाउर देर जाथे, पता नहीं आए हे मंगैया। तेला और इतनी बार देखो मैं पहन रहा हूँ, सेटअप पहना के। अब चलो, अब काम में लगहूँ संगवारी हो मैं पूरा फुल, ठीक है? तो चलो, मिलता हूँ आप मन ला। तो संगवारी हो, ये दीवार ना मैं पोता हूँ नहीं, तो मैं बाहरी में पोते हूँ, सब बरस में पोते था। आ ये दीवार ला पोते हूँ, एला पोते हूँ, एला पोते हूँ, और सीलिंग ला ना बरस में पोत हूँ। अउ नहीं, पूरा सामान ला निकाले नहीं हूँ, पोतत हूँ, अउ ना लेपू तहाँ रखत जाहूँ। ये पठौआ हरे, स्टोरेज रूम। हाँ। यहाँ पूरा सामान म रहिथे। माड़े जतर कतर। पटनी वटनी में सब माड़े हे। अभी यहाँ धान वाले रस्सी, अभी धान लुए ल जाबो। ए दादा, ये गिर गई। उधावती। धान लुए ल जाही। बांधो। ये दादा रे, कैसे हो गई गोलू? धीरे धीरे लेके ले। त आप मन हा बने रहोगा। ब्लॉग में। अउ पोता सुन। तो संगवारी हो, फाइनली ना जो रूम में पोतत रहो ना कुरिया, ऊपर वाले पठौआ हरे संगवारी हो, तेन ह ना फाइनली पोता गे। आज के दिन में कोठा ओठा खर्रे के अउ एक ठो है ना, काई कथे, वो बाहर लिपत उपत बनथे ना, ओकर बाहरी कथे, ओला ना माँ बांध के रखे, तेला में ना इंचे हावे। और एती भूसा हेवे, पूरा बाहर बाहर गोबर पानी में लिपे हो संगवारी हो पूरा। अब बाकी सामान मन ह पूरा जतर कतर परे हे संगवारी, तेन मन ला ना पूरा सेट करबो। और ना ओकर बाद अब दूसरा वाले रूम ला झाड़ू बहारू संगवारी हो, ये वाले ना फाइनली होइस हे। झारे बहारे ज़्यादा ना, मतलब, सॉरी, पोते ज़्यादा ना झरई बहरई और सामान हटई ज़्यादा लगथे। पोतई तो एकदम एक कन हो जाथे फट ले, लेकिन ना झारबे फिर वही सामान ला फिर निकालबे, वही सामान ला फिर भिताबे। और ये डहान अब ये वाली है, ये वाले रूम ला ना पोत दो संगवारी हो। ये बिलई आ गे ठन, काला खावत बिलई है ये। पता नहीं मुसवा ला है का, नहीं जानो। और एती बर ना संगवारी पूरा देखो कैसे परे हे तेन ह। एमे ना इहाँ रिहिस हे, काय कथे, गोंदली, पूरा गोंदली ना संगवारी हो, पूरा बगरे रहिस, तेखर वजह से ना, खराब गोंदली वजह से ना दागा दागा पड़ गे हवे। त ओला ना अभी वाले रूम ला ना बहारहूँ, झारहूँ पूरा, अउ पूरा जतर कतर रहिथे। धान सामाजिक के गंजी हरे संगवारी हो, जो कि ना हमरे घर रहिथे, अउ बहुत सारा हवे ये देखो। अउ बाकी कुछ कुछ बड़े बड़े सामान मन ना बाहर में हवे, छत के ऊपर माढ़े, काबर कि ना अमाय नहीं ना, तेखर वजह से ना इंचे, मतलब बाहर में रखथे। अउ जगह नहीं संगवारी, सामाजिक के सामान मन पूरा माढ़े, तेखर सेती अउ कुरिया मन ह। त अपन ब्लॉग में बने रहो, ये वाले रूम ले करहूँ। फिर एक ठन अउ रूम हे एदे पठउआ, मतलब तीन ठो हे पठउआ में, त एक ठो बस होही संगवारी फाइनली। अब फिर दो ठन हे, अउ ये वाले परछी ना कल करहूँ। त चलो अब ये वाले स्टार्ट करथन, त ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, इति बना झाड़े हूँ, मतलब वो पूरा झाड़े हूँ, त ना तेला फास्ट कर दे रहूँ संगवारी हो, काबर कि ना झाड़त बहुत टाइम लगथे, त उतना बेर थोड़ा हूँ, अउ कोई नहीं है ना, मतलब सब झन काम करे संगवारी, तो कैमरा धरे कोई नहीं है ना, त फिर हम ही ना मड़ा के एकदम फास्ट कर दे रहूँ, तब ना पूरा सब ला ना नीचे मला, मतलब ना हटा हटा बहारहूँ संगवारी हो, त ज्यादा टाइम लगही अब। अउ इति बर ना गंजी उंजी मन ला देखाओ ना संगवारी हो माढ़े के, अउ इति बर ना पलंग, फिर ना मतलब सब ला हटा हटा के बहारहूँ संगवारी हो, त बहुत टाइम लगही। मतलब पूरा हटा हटा के बहारहूँ त, अउ इति बर ना बोरी उरी मन सब माढ़े हेबे, त बोरी उरी मन सब ला नहीं एक साथ धुनहूँ। अउ एकदम ना धुर्रा के मारे ना एकदम खांसी खांसी आवत हे, एकदम कइसे लगत नाक को सर्दी सर्दी। अभी मला ना हटा के बहारहूँ, त चलो आप मन ना ब्लॉग में बने रहो संगवारी हो। एक बार संगवारी हो, मुँह ले बांध लो एकदम ज्यादा ना, उतना समय नहीं बांधे हूँ, एकदम ज्यादा धुर्रा उड़ा ठीक है, अब एकदम बांधे हूँ, एकदम खांसी आत रहिस। अउ इति बर देखो संगवारी हो, हमर घर ना पुराना मॉडल के का चीज हरे, ये का के दे माँ ऊपर में दे एला। देखो माँ हाथे बताही कुछ मत। एला काय कहिथे एला? कथे रे? एला, एला। डस्टर ताय। कइसे करथे एला? देखिए कर। अंधियार में अच्छा से नहीं आवत लेकिन। एला कइसे करथे तहन उठाथे। चल दिखा, हाँ। गर, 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 इतनी भराय रहिथे नहीं। हाँ। गर, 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 गर। अइसे मोटे आदमी। एमे? काल दिख गरु हे, कनिहा उनिहा धर ली। अबे माड़े माड़े क्या हो गया? इतनी पाउडर तो बदली बदली कर देतिस नहीं, अब तो कुछ काम नहीं आय त। इतनी पाउडर ला भरथे, काबर बदली करिए, करऊ ढेठा होइए। त काय काम दी, अब तो कहाँ छीथे सब चीज में हो। इही माथे एकरे ऊपर ले। हाँ। एला फंसाथे गा, एकर फंसाए। देख, देख, वो दे, वो दे, वो दे, वो दे। रस्सी है। टूट गई ना, हट, गोड़ हाथ में कचरा जही मत। नहीं, ओती गरु नहीं रहे वो, एती रहिथे गरु। यही है लोहा सर, ये प्लास्टिक है का? ये टीना है का? टीना है? टीना है, टीना है। हाँ, टीना ये रहन के लोहा हरे। देखो संग, पुराना। एला रोही, खूंटी म रोइल का है एला। हाँ? खूंटी म रोही ओला। कैसे रे, कहाँ है दे खूंटी? एदे मरवाए रहिस का? भिया मारे रहिस, संदूक घलो चपट ना, ग्राम पर यहाँ द्वारा, ग्राम सेवक द्वारा लाए रहिस एला। हाँ। चल, ठीक। तो संगवारी हो, फाइनली ना, मैं जो ना रूम वाला झाड़ू पोछा, मतलब झाड़ू कर दूँ संगवारी हो, फाइनली पूरा हो गया। ये वाले एक ठो रूम और एक ठो ये वाले, एक ठो ये वाले और दे तीन ठो है ना, बताए रहो संगवारी हो। तो तीनों रूम ना फाइनली कंप्लीट हो गए। पोत वोत मतलब पूरा झाड़ पोत के पूरा लिपि उपि संगवारी हो एती बर ना। और इतना ये जितने गोंदी बचे संगवारी हो हमारे घर की, ये देखो बाकी रहिस हे बहुत सारा तेन ह ना बेचे हवे, उतना ना खाए बर रखे संगवारी हो ना। और आवाज ज्यादा नहीं आती तो ना सामने ले घर संगवारी हो, ठीक है, आवाज हवे तो वही बचत हवे। और अपना संगवारी पूरे सामान मन ह पूरा तीड़ी बीड़ी परे हवे, देख सकथो। ओला ना मैं ह पूरा से अच्छे से धोहूँ मांजहूँ, फिर ना सबला अंदर ही जाहूँ। सब चीज गिरो गिरो परे हवे, है ना, तो मैं बने रहूँ संगवारी हो। तो संगवारी हो, फाइनली आज के काम हो गए कंप्लीट। और ये तो काम देवारी तिहार के काम हरे संगवारी हो, तो एक दिन में होई नहीं। अउ हे जब तक तिहार है तब तक तो कुछ ना कुछ काम थोड़ा से तो बचे ही रथे, तो हमरो बचे ही, बाकी काम ला कल करहूँ। और आज के काम ना हो गए लगभग जितना करना है उतना, और शाम भी हो गई संगवारी हो, तो नहाना वहाना है। और खाना वाना भी बनाहूँ ना, तो फिर पानी वानी भरहूँ, फिर नहाहूँ, और ओकर बाद सीधा खाना बनाहूँ। तो आज के वीडियो में संगवारी हो अतने तक रखथन, मिलबो नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और वीडियो कैसे लगी संगवारी हो, तो जरूर बताओ कमेंट करके। और काखर काखर घर देवारी तिहार के लिपाई पुताई काम बुता होगे, तो कमेंट करके जरूर बताओ। अभी हमर होगे आधा, आधा बचे थोड़ा से, मतलब आधा होगे, आधा बचे, 50-50। तो आप मन भी बताओ, आपके घर के काम मन होगे कि नहीं है, हमर बचे हे। तो चलो मिलबो नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे, बाय बाय संगवारी हो।